हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। आशा करछि आपन समस्त भल होते। आउ टे नो फ्रेश वीडियो को आपन मन को बहुत बहुत स्वागत। तो आज हम जानबा स्टेट आंध्र प्रदेश आसुतबा राजमुंद्री जंक्शन विषय रे। तो राजमुंद्री जंक्शन ओपन हेतिला 1899 मसिया रे। राजमुंद्री जंक्शन स्टेशन कोड होछि RJY। नंबर ऑफ प्लेटफॉर्म राजमुंद्री रे 3टी प्लेटफॉर्म रही अछि। नंबर ऑफ ट्रेन हॉल्ट प्रतिदिन राजमुंद्री जंक्शन रे राजमुंद्री स्टेशन रे 171 ट्रेन लो हॉल्ट रोच। राजमुंद्री स्टेशन लो गोटे ट्रेन ओरिजिनेट होउची एवं गोटे ट्रेन टर्मिनेट होउची। राजमुंद्री स्टेशन लो डिवीजन होउची विजयवाड़ा एवं राजमुंद्री रो जोन होउची साउथ सेंट्रल जोन। राजमुंद्री स्टेशन रो नियर बाय एयरपोर्ट मात्र 28 किलोमीटर दूर रे रही अछि। राजमुंद्री स्टेशन पिन कोड होउची 533101। राजमुंद्री टाइप ऑफ स्टेशन राजमुंद्री एक रेगुलर स्टेशन अटे। राजमुंद्री जंक्शन दुईटी मध्य लाइन डबल इलेक्ट्रिफाई हो जाए। राजमुंद्री स्टेशन लाइन होउची हावड़ा चेन्नई मेन लाइन। ये थला राजमुंद्री जंक्शन किसी डिटेल्स। तो राजमुंद्री जंक्शन बहुत गुटे पॉपुलर ट्रेन में होल्ड रोचे। से ट्रेन ना एवं ता नंबर विषय जानिबा। जदि आपण मन को इंडियन रेलवे विषय किसी अपडेट पाइबार अच्छी कि ट्रेन विषय कि स्टेशन विषय अलग किसी इंडियन रेलवे जानी अच्छी तो हमको वीडियो कमेंट में निश्चित जनातु। एपरि आम चैनल को सब्सक्राइब करना जल्दी सब्सक्राइब करूँ। पाखर थोड़ा बेल आइकन जरूर दबातु कारण मुझे जो वीडियो अपलोड करी आपको नोटिफिकेशन आसीज। तो चलो वीडियो स्टार्ट करिया जानिबा को ट्रेन सब राजमुंद्री स्टेशन होल्ड रोच। तो सर्वप्रथम आसो गुवाहाटी एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 12513। नेक्स्ट आसो शालीमार एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 22641। नेक्स्ट आसो मुजफ्फरपुर एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 15227। नेक्स्ट आसो गुरुदेव एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 12659। नेक्स्ट आसो फाल्गुनामा एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 12704। नेक्स्ट आसो हावड़ा मेल जहाँ ट्रेन नंबर हो 12840। नेक्स्ट आसो विशाखा एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 17016। लास्ट आसो पुरीला एक्सप्रेस जहाँ ट्रेन नंबर हो 22606। ये दिला राजमुंद्री स्टेशन विषय किसी डिटेल्स एवं बहुत गुड़े पॉपुलर ट्रेन हॉल्ट एवं ट्रेन ना एवं नंबर। यदि राजमुंद्री स्टेशन छड़ा भी आपको अलग को ट्रेन की स्टेशन विषय जाना अच्छे तो आमको कमेंट माध्यम निश्चय जनातु। वीडियो देखा बहुत बहुत धन्यवाद। रही जय जगन्नाथ। देखा गोटे नुआ वीडियो।